गोंदा फूल हे, तेला टोरत हे। हेलो गाइस कह देवा। ये दे दे। हेलो गाइस, फूल हमार। आवाज के सादा भात नहीं होय, आज के रंगीन भात हे, तले भात। तो संगवारी हो, बिहने को रोशनी हा उसनात रहिस हे दे, जिमी कांदा अउ ए जगह आलू। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो आज के डेट है संगवारी हो 17 नवंबर 2022 संगवारी हो, अउ आज के दिन है गुरुवार। तो अभी अराउंड कम से कम 8 बजने वाला है, ठीक है। तो चलो ब्लॉग स्टार्ट करथन। हमर रोशनी का करत हे जी संगवारी? कोचई उसनत हे। कोचई उसनत हे। उबालत हे। उबालत हे। अभी तक कोई कोचई उसनथे ना, वो दिन बहुत लेट होथे खाना पीना। ठीक है, तो ये पर यहाँ पर देख सकत हो हमर कोचई उसनात हे, थोड़ा लाइट के कमजोरी होही, अंधियार या दिखत भी होही, ठीक है। अउ यहाँ पर हमर रात्रि के दे भात बाचे संगवारी हो, तेला मस्त तरही तहन खाबो। अउ ये दे मोर बर चाय रखे रोशनी, ये दे दे। तो ये चलो चाय मुर्रा ला खाथन पहले, तहन ब्लॉग स्टार्ट करबो आगे के। तो संगवारी हो, चाय हजम होगे संगवारी हो। अउ रोशनी बाहर में का करे, चलो आप मन ल बतात हूँ। टकला संग खेलत हे, मोर छोटे भतीजा संग। ये देखो संगवारी हो, काय करत हे मन दोनों जी। ये दे हमर जगह गोंदा फूल हे, तेला टोरत हे। हेलो गाइस कह देवा। ये दे दे। हेलो गाइस, फूल हमार। ए, काकर फूल हे बेटा? हमार। देखो संगवारी हो, ये फूल हमार, हेलो गाइस भी कहत हे। ये ह पताली ले कैसे पिचकोलत हे, ये दे, देख सकत हो, ये दे, है ना? काकर ए बेटा? मोरे। तोरे? तो संगवारी हो, ब्रश हुआ घर डारे हो, खाना खा बैठ गए हो। आवाज के सादा भात नहीं होय, आज के रंगीन भात हे, तले भात। आज मोला तले भात खाना पड़त हे मोला आज। आप मन खाए हो के कैसे, कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करहू। संगवारी हो, अभी 10 बजने वाला है। संगवारी हो, मैं खा के काफी टाइम से टहलत बुलत रहे एती एती। अउ रोशनी हा अभी खात हे, देखो कतकी टाइम में, आधा एक घंटा हो गया, मैं खा के रेडी हो चुके हैं। ये हा लड़े लड़े के अभी खात हे, चाट चाट के देखा दे। ना, मैं नहीं खाऊँ मैं। हाँ, देखो, मैं नहीं खाऊँ, मैं नहीं खाऊँ। निकाल। मैं नहीं खाऊँ, फिर मुँह झार झार लागही, तई खा। घुघुआ मुँह तई खा दे। ना, झार लागही का? झार लागही संगवारी हो। पता झार, बझार हे, एकदम मस्त लागत हे। मस्त लागत हे। तो संगवारी हो, बिहने को रोशनी हा उसनात रहिस हे दे, जिमी कांदा अउ ए जगह आलू। आप मन देख सकत हे दे, तेला अभी सब्जी बनाही रोशनी हा, अभी एला उसन उसनी के पौल पुली के रेडी कर दे हे, उंगी से, त नहीं एला पकही तहन खाबो खाना 12 बजे के, अभी 11-12 बज के संगवारी हो।